नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावां। एक कहावत है, एक अकल बड़ी है एक भैंस। यूं देखण में तो भैंस घणी बड़ी वे, पर वास्तव रे मायने अकल बड़ी वे। और वा अकल बड़ी कीकर वे, उणे आधार माथे एक बहुत ही बढ़िया मारवाड़ी बात है। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। और चैनल माथे आप पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो, ताकि वीडियो अपलोड करते ही आपने सबों पहला उण वीडियो री नोटिफिकेशन मिल जावे। अब की बार 8-10 दिनों में बात कोई रिकॉर्डिंग नी करी, यूट्यूब माथे अपलोड तो रोज करी, लेकिन नई रिकॉर्डिंग नी करी, क्योंकि जद जागरण रा प्रोग्राम आवे तो उणूं पहला वीडियो ने बणा, रिकॉर्डिंग कर और शेड्यूल करन छोड़ दो, ताकि हर रोज शाम रा 7:45 बजे बात आप तक पूग जावे। तो आज इण बात ने रिकॉर्डिंग करूं और अंत रे मों आपरा कमेंट भी जरूर पढ़ूं। एक गांव रे मों चार मित्र हा, बहुत बड़ा प्रेमी, जिण मांयने एक तो हो रुपयों वालो, दूसरो हो ताकतवर, तीसरो हो बहुत अच्छी रागनी करने वालो और चौथो हो अकल वालो। उण चारों रे आपस रे मों गहरी मित्रता ही, बड़ा अच्छा प्रेमी हा। और नगर रे मों बहुत बड़ो शांति प्रिय इलाको हो, लोग प्रकृति हूँ जुड़ियोड़ा हा। करसा खेत रे मों खेती करता, अन कई लोग आपो आपरो जो अलग अलग काम हो, वे आपो आपरा काम करता। और गांव रो पलिंडो, गांव हूँ बारले पाए दो चार कुआ हा, एन उण कुआ रे माथूं पाणी लावता, एन घर रो है जको घर बार चलावता। तो बे चार ही मित्र एक बार कठे बारे धंधे वास्ते गया परा। तो चार जणा हाथे धंधे गया नी, जणो उण चारों री जकी लुगायों ही, वे ही आपस में प्रेम हूँ रेवे। पाणी लेवण ने जावे तो बे हाथे हाथे जावे, कोई भी काम काज करे, दिन में एक बार बे हाथ भेळी नी वे, जद तक बोने जको रंगत नी वे और रात रा हुतोड़ों नी नींद नी आवे। इतो आपस रे मों प्रेम भाव। अबे जको एक समय री बात, ए स्यारी पणियारियों पाणी लेवणे वास्ते गई। ए स्यारी पणियारियों पाणी लेवणे गई, नोटे आप जाणो, पहली पणियारी जा परी, पहली बार उण सड़ी रे हाथ दियो कि मैं जको घड़े ने पहला भरूं। बीजोड़ी कह्यो कि म्हारे थोड़ी सी उतावळ है आज, एन हथाई करने वास्ते तो आणो जरूरी हो गयो, और म्हारे थोड़ी उतावळ है, मैं जो मने घड़ो पहला भरण दो, हवारे थूं भले पहला भर लीजे, आज मने भरण दे पहला। उण कह्यो कि पहला थने कीकर भरण दूं, पहला तो मैं हाथ में लीनी है सड़ी जको, पहला घड़ो तो मूं भरूं। दूजोड़ी कह्यो रे, आपे इत्ती प्रेम हूँ रो, एन सहेलियों हो, आपस में मित्रता है, और म्हारे आज काम है, थूं मने घड़ो ही भरण दे कोनी, आ केड़ी मित्रता? के तीजोड़ी पणियारी बोली के अण घड़ो पहला है जको घड़ो भरणो तेवड़ लियो है, आ तो भाई पहला ही घड़ो भरी, क्योंकि अणो आदमी है जको पैसो वालो है, एन आजकल पैसो वाला री थोड़ी हली सले। यानी घर रे मों माँ बाप रे बेटो लाडको वे न 2 रुपयो रो धंधो नी करे, तो माँ बाप ने वो ही खारो लागण ढूक जावे। और रिश्ता नाता सब रुपया है तो एक बीजे ने जाणे ने आव आदर दे ने हेलो करे, एन कने रुपया नी वे तो हेलो कोनी को करे। वो एक दोहो है कि पैसे बिन मात कहती पूत कपूत मेरा, पैसे बिन भाई कहता दुखदाई है, पैसे बिन काका कहता किसका भतीज लगे, पैसे बिन सासू कहती किसका जमाई है। पैसे बिन पेंशन में बैठण का हक नहीं। लोक लाज यूं ही हंसाई है के कवि गंग दुनिया के हैं ये रंग, इस जगत में पैसे की ही बड़ाई है। भाई, इणे घराधणी पइयों आलो है, इण वास्ते आ तो घड़ो पहला ही भरी। और सोतोड़ी कह्यो, पहला जो पइयों आलो होणे हूँ कहूँ वे, हैं, इणे घराधणी पइयों आलो है तो दूजोड़े रो घराधणी में कोई कोई तो गुण है। एन घड़ो इणे उतावळे पहला भरण दे के नी। जणो है जको बा पहली पणियारी बोली के थे हमें आ बात कही दीनी है, हेंगो ही भेळी होन के मारे घराधणी पइयों आलो है, तो आज घड़ो मूं ही पहला भरूं, क्योंकि मारो घराधणी पइयों आलो है और पइयों आलो हेंगो मोटो वे। के है जको बीजोड़ी बोली, एक मोटो पइया आलो को वे, अकल आलो मोटो वे। पइया भले ही कने किता ही वो, अकल मो नी वे, तो उण पइयों ने केवटे कुण? इण वास्ते अगर इणी तुमारूं घड़ो पहल पसे भरणो वे, तो अकल आली कह्यो, पहला घड़ो मने भरण दो, क्योंकि मारे घराधणी अकल आलो है। के है जको तीजोड़ी बोली के अकल तो हेंगो में क्यों बराबर वे, हैं? अरे कटी 10 जणा होमे आवे न कणी हरावणा वे न कोई कुश्ती करणी वे, तो उठे अकल न पइया कोम को आवे, उठे कोम आवे ताकत। इण वास्ते मारो घराधणी है ताकतवर, गाढ़ आलो, तो उण हिसाब हूँ तो घड़ो पहला मने भरणो चाहिए। आ तीनों ही बात कनी सोतोड़ी वो जो रागणी करण आलो हो नी, उणी पत्नी वा बोली चौथी पणियारी के आ तो बात सही है, पर एक तो लड़ाई करन जीते, एक अकल हूँ जीते और एक है जको रुपयों हूँ जीते, पर मारे घराधणी रे मो केड़ो गुण है थोने ठा है? वो है जको कटे आप जाणो कोई मोटो प्रोग्राम वे या राजा महाराजा रे दरबार रे मो कोई प्रोग्राम वे, एन बड़ी अच्छी रागणी परी करे, तो राजा मोहित हो एन एक दो गांव है जको इनाम में परा दे। रागणी सबों बड़ी वे और वाणी ही सबों बड़ी है, क्योंकि वाणी आप जाणो आकर है नी, एक मिठियास वे बोलणे रो, तो आगले मिनख ने वश में कर दे। तुलसी मीठे वसन से सुख उपजत सौ ठौड़, अरे वसीकरण एक मंत्र है, तज दो वसन कठोर। आप जाणो किणी वश में करना वे तो ताकत री अकल री जरूरत नी पड़े, मीठो बोलणो आवे तो आगले ने वश में कर सके। वाणी ऐसी बोलिए मन का आपा खोय, अरे औरन को शीतल करे न आपो ही शीतल होय। शब्द विचार कर बोलिए, शब्द के हाथ नहीं पाँव, अरे एक शब्द औषध करे न एक लगावे घाव। आखिर मिनख ने बोलणो आणो चाहिए। और मारे पति देव री वाणी इतनी सुरीली है जो बड़ो बड़ो ने मंत्र मुग्ध कर दे। इण वास्ते घड़ो तो पहला मने भरणो चाहिए। ए जको बारे बात ही बात रे मो विवाद बढ़ गयो, लड़ाई बढ़ गई, झगड़ो बढ़ गयो। ए स्यारी आपस रे मो बात ही आई। अने एक बीजे रा लटिया पकड़िया है, एन ओरना खोस्या, गाबा खोस्या है, एन नको मुंडो लुआ झूण कर दियो। एन कोई भले कोई पणियारी पाणी लेवण पहाड़े कुएं रे माथे आवड़ी दौड़न आई, रे बेटी रे बापों, थे तो आपस रे मो इतो प्रेम राखती, इतो थोरे जको मो मित्रता रा गुण हा, एन आज अचानक थे स्यारी यूं बिखरे कीकर सड़ियो, और क्यों है जको एक बीजे ने मारने उतारू हुई हो, थे लड़ो क्यों? यूं करन वे जको लुगायों भेळी हो, उण स्यारों ने बिसेड़ी अलग करी। एन स्यारों ही दौड़ती दौड़ती घरे गी। कदे मारे पतिदेव घरे आवे और कदे है जको इण बात रो न्याय कराऊं कि थोरा स्यारों रे में बड़ो कुण है। एन वा जो अकल आले री स्त्री और उण मन में विचार देख्यो, मारे पतिदेव सबों बड़ा है और आ गांव रे मों मैं सिद्ध करा देऊं। और ताकतवर आले री पत्नी उण देख्यो, मारे पतिदेव सबों बड़ा है और ताकत ही संसार रे मों बड़ी है, ओ मैं गांव रे मों सिद्ध करा देऊं, न्याय कराऊं। ज्यों ही यो स्यारों ही उण पणियारियों आपस रे मों मन में विचार कियो, बे कोम माथे गियोड़ा घरे आई, एन गांव रे मों गांव रा मिनख भेळा कर, एन मिनखों कनूं न्याय कराओ, पंचों कनूं न्याय कराओ कि वाकई में बड़ो कुण है। ए जको उण दिनूं नी तो हाथे पाणी लेवण ने जावे, नी आपस में जको बातचीत करे, एन ऐसी लड़ाई पड़ी, ऐसो झगड़ो पड़्यो पसे हे भगवान मत पूछो बातों। गांव हैंग रे मों बात फैलगी के इण कारण है जको ए झगड़ो करियो, लड़ाई करी। तो गांव रे मिनखे वने जजमाई हमजाई के थे लड़ो मती, अन थोरा घराधणी घरे आई जणो इण बात रो न्याय करा देवो, हमें थे शांति राखजो। अड़ने जको छह एक महीना होया, अन उण च्यार मित्रों विचार देख्यो भाई 6 महीना हो गया, अन धंधो ही बढ़िया हो ना, मैं यूं करूं अबे घरे हाल जाऊं। ए जको च्यार ही उठूं रवाना होया, सीधा आपरे गांव में आया, अन गांव में आन पसे आपो आपरे घरे गया। और बे च्यार ही घरे गया, अन घरे तो है जको भवानी तो नाराज होड़ी च्यारों री। अन बे तो मुंडा मुरड़ियोड़ी बैठी। ए आप आपरे पत्नियों ने पूछे रे, थे नाराज क्यों, थोरे होयो कऊं? और म्हे 6 महीनों घरे आया, अन म्हे कोई सोने घरूं गया नी। अन धंधे गया, धंधे मिनख ने जाणो पड़े। अन थे अचानक यूं नाराज क्यों हुई, होयो कऊं? जणो उणे जको च्यारों ही आपो आपरे पति देव ने बात बताई के मैं यूं पाणी लेवणे गी, यूं है जको वो पहिया वाले री पत्नी कह्यो के मैं पाणी भरण ढूकी, दूजोड़ी कह्यो के मारे उतावळ है जको पहला पाणी माने भरण दो। जणो मैं कह्यो भाई मूं अण बेरे री पाज रे माथे सड़ गई, मैं सड़ी मों नोख दी, तो दो तीन सड़ी काढूं जणो मारे घड़ो भरी जाई, ए तो कोई 2-4 मिनट कईं मोड़ो वे कोनी, मने घड़ो भरण दो। जड़े तीजोड़ी बोली के भाई आ तो भाई पहला घड़ो भरी, मने मेणो दियो के इने आदमी रुपयों वालो है, रुपयों रो मोन है, यूं करने जको बीजोड़ी बोली कि ना मारो घराधणी मोटो, यूं करने मारे आपस में पड़ गयो विवाद। जणो वास्तव रे मों तो रुपयों वालो हेंगों मोटो होया करे। अपणे कने रुपया तो पहला हूँ ही घणा ही हा, अन हमें ही थे कमान लेन आया, रुपया ही रुपया है। अन रुपया वाला मिनख रो मोन है, थे है जको बड़ा, अन थोने मिनख है गांव रा छोटा क्यों बतावे? और यूं यूं ज्यों उण आपरे पतिदेव ने बात बताई, ज्यों तीन ही पणियारियों वही आपो आपरे घराधणियों ने बात बताई के थोरे कने इतो बड़ो ओहदो, अन थोरे जेड़ो है जको ओहदो कण कने ही नी, अन थे छोटा क्यों? थोरे च्यारों रे मों तो थे बड़ा होणा चाहिजो। यूं है जको बे बात बताई न कह्यो, बे अण बात रो पसे थोने बिसेड़ी कण? के पाड़े लुगाइयों पाणी भरण आई, बे आई मने बिसेड़ी न पसे आदमी आया, मने जजमान गया के थोरे घराधणी घरे आई, जणो इण बात रो न्याय करावण, थोरे जको चार पतियों में, भाई चार आदमियों में थोरे बड़ो कुण है जको रो न्याय म्हे करों। तो अड़ने एक रात तो गी, दूसरे दिन बे च्यार ही मित्र भेळा होया, आपरो हिसाब किताब कियो रस्ते रो। पसे बे च्यार ही लुगाइयों वाली बात बताई। जणो बोने मन में विचार देख्यो कि भाई छोट मोट तो वे ही है। और पे चार जणा हो, चारों कने ही अलग अलग गुण है, हागे गुण तो है नी। जणो अलग अलग गुण है, जणो चारों में मोटो छोटो तो है, पर हमें ओ मिनखों कनो न्याय करा दो। अपने आप ने तो वो अकल आलो कहे, मूं घणो ही जाणूं भाई, मूं हेंगों मोटो हूँ, पर मिनख गांव रा कहे नी कि भाई फलाणो आदमी मोटो है, वो अकल है, तो मैं मोटो हूँ, ई मारे मानूं तो हूँ मोटो बणोड़ो काम आऊं कोनी। अब है जको यूं तो हमें करो कऊं, करो तो यूं के गांव रा करो मिनख भेळा, अन गांव रा मिनख भेळा कर पंचायत बुलाओ, अन अपणी है जको पंचायती कराओ। अन गांव रा मिनख न्याय कर देई, अन वे कह देई के ओ आदमी मोटो है, तो पसे बाकी रा तीन ही उने मोटो मान लेवो। ए गांव रे मों चलता फिरता गाबा वींटिया कोई मिनखा, अन कटे 12 गांव री, 24 गांव री, 48 गांव री पंचायती करता, बोने हेलो कियो। हेलो करन सो उठे भेळा परा करन बोने सारी बात बताई भाई एड़ी एड़ी बात हुई। अन हमें म्हे च्यारों, मोरे में च्यारों में चार गुण है। उण अकल आले कह्यो ओ मोरे जको इण कने ताकत घणी है। 10 आदमी होमे आवे तो एक एक धके में उठा उठा न पटक दे, इतनी ताकत इण कने है। दूजोड़े रे होमे हाथ करन कह्यो कि इण कने रुपया है, रुपयों रो बहुत बड़ो बल है। और तीजोड़े ने कह्यो कि इण कने ऐसी वाणी है, ऐसो कंठ है गाने रो और बोलने रो, इतो है जको बढ़िया तरीको है, जको भला भला ने होए जको वश में कर दे। और मारे कने तो भाई मैं कहूँ है, मैं तो अपने आप ने मैं कहीं बड़ो मानूं कोनी। पण थोने गांव रो ने न्याय करनो है कि मोरे जको च्यारों रे मों बड़ो कुण है। ओके, के अपबल तपबल बहुबल और चौथा बल है दाम। अपबल तपबल बहुबल चौथा बल है दाम। अरे होय निर्मला पुकारे राम, जद आवे वो आदे नाम। किता ही प्रकार रा केड़ा ही बल वे, पर निर्मल होन भगवान ने पुकारे, याद करे, जद है जको भगवान उणने हेले हाजिर वे। बाकी बल कने किता ही वे, उण भगवान रे आगे है जको हैंग बराबर है। एन गांव रे मिनखे कह्यो, भाई देखो, हमें थोरे चारों में मोटो किणने बताऊं? एन चार पांच बे जको ऊबा होया, पांच जणा सेठी पांच मिनख गया। बे आपस में बात करी कि आज अकल आले ने मोटो बतायो तो बीजोड़ा आपां हूं रूठ जाई और रुपयों आलो रूठ जाई, के हमें मोटो तो अकल आलो है, 5 रुपया करने की जरूरत पड़िया तो ओ आपां ने दे कोनी। जे अगर बोलण आले मीठी वाणी बोले, इणने अगर मोटो बतायो, तो ए बीजोड़ा तीन नाराज हो जाई, एन ए जको करे काम काज पड़ियो तो अपने काम आवे कोनी। ताकत आले ने मोटो बतायो, तो लारला तीन नाराज हो जाई, बे अपने काम आवे कोनी। अकल ने बड़ी बता दी, तो लारला तीन नाराज हो जाई, बे अपने काम आवे कोनी। हमें मोटा है जको बताऊं किणने? के ओ न्याय है जको यूं करो, कोई राजा महाराजा रे दरबार में उणने को जान करा दे। अपने गांव रा क्यों भूंड लो। एन देखो आजकल कोई घर में छोटी मोटी बात वे, घर में छोटी मोटी बात वे, लड़ाई हो जावे, झगड़ो वे, जणो मिनख पंचों ने बुलावे ने बोरे कनूं न्याय करावे। देखो, घर रे में एड़ी कोई बात वे तो उणनो न्याय करावणे कदी नी जाणो, कठे नी जाणो, क्योंकि न्याय कराओ नी जणो सत्य और असत्य रो न्याय होया करे। जको सत्य होई, जको सत्य माथे तो एक जणो रही, और एक हासो ने एक झूठो पड़ी। न्याय तो भाई न्याय रे तरीके हूं वे, तो न्याय रे में दोनों राजी कदी नी वे। एक तो जिणने पक्ष में फैसलो आयो, वो तो राजी हो जाई, जिणने विपक्ष में फैसलो आयो, वो तो भाई नाराज होई। इण वास्ते घर में कोई लड़ाई झगड़ो वे, तो वांरो न्याय करावण री जगह समाधान खोजणो चाहिए, ताकि दूसरी बार एड़ी लड़ाई झगड़ो वे ही नी। और वो लड़ाई झगड़ो कठूं पनप्यो, कीकर होयो, उणनो है जको जड़ खोजो अने पछे जड़ ने काट दो, ताकि दूसरी बार एड़ी समस्या नी पैदा वे। गांव रे मिनखों आ ई बात मन में होसी के इणो समाधान दूजे कनूं कराओ, न्याय कराणो वे तो को भाई बीजी जगह जाता रहे। ए सभा में जान, सभा पूरी पूरी उण पांच मिनखों रे हामे जोवे के भाई ये बाहर गया है, तो कहीं न कहीं निर्णय करन आया है। एन बोने कह्यो, भाई एक जणो बैठो वो निर्णय हुणाओ, थे कऊं करन आया। जणो एक जणो बैठो वो ने कह्यो, भाई मैं तो निर्णय ओ लियो है के गांव रा हम भाई थोरो ओ निर्णय नी करो, एन नी माऊं वे, थे ओ निर्णय करावण वास्ते कोई राजा रे रियासत में जाओ, राजा रे दरबार में जाओ, एन राजा महाराजा थोरो है जको न्याय करी, थोने उठे जाणो पड़ी। एन गांव रा म्हे ओ न्याय नी कर सको। तो गांव रो मिनखो पंचों ने कहे, अरे मैं थोने मोटी उठे मेल्या न, थे जको न्याय करन को आया न। जणो गांव रे कह्यो, पछे थोने बात करो न, एक होने हटू मेल दो। इण स्यारों ने कह्यो, भाई थे कोई राजा रे दरबार में जान थोरो न्याय करा दो। ए स्यार ही उठूं रवाना होया। ए स्यार ही उठूं रवाना होया न बेवतो, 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 बेवतो। अब देखो, पहला री टाइम रे में रियासतों होती, एन छोटा छोटा राजा होता, एन छोटे छोटे राजा रे माथे बड़ा बड़ा राजा होता, बड़ी बड़ी रियासतों होती। एन यूं है जको आजकल जो कीकर क्षेत्र में एमएलए वे, एन पंचायत समिति में प्रधान वे, एन आप जाणो गांव रे में सरपंच वे, एन घरों रे में वार्ड पंच वे, उणी प्रकार पहला भी बड़ा बड़ा राजा होता और उण राजाओं रे अलग अलग रियासत होती, उण में छोटा छोटा राजा होता, एन जो ही अलग अलग सबों कने पद हुआ करता। वा भाई यूं कर, ए जको कोई आगे जको जोधपुर जैड़ी कोई रियासत आई, एन ए जको उण दरबार रे में गया। उठे जान राजा ने सारी बात बताई के ओ महाराज, म्हे स्यार आपस में मित्र हों, पर आपने आज न्याय करणो है कि म्हारे स्यारों रे में मोटो कुण है, छोट मोट रो न्याय करणो। राजा कह्यो, भाई थारे स्यारों में मोटो कुण है, छोट मोट रो न्याय करणो जणो तो थारो जन्म तिथि बताओ। भाई थारो की साल रो जन्म होयो, थाने बता दो मोट छोट कीकर है। कह्यो महाराज, यूं को करणो तो बात हावळ करो। सही बात हुणाओ पहला, थोरो सोट मोट रो न्याय कीकर करणो? जणा वे बोलिया के ओ महाराज, म्हारे स्यारों कने ही, स्यारों रे मोय चार प्रकार रा गुण है। स्यारों मूं एक जणो बोलियो, वो अकल आळे ने कह्यो, भाई, एक जणो ही बात बताओ। जणो उण कह्यो कि म्हारे कने एक गुण है कि मैं कोई भी काम करूं जणो बुद्धि हूं करूं, पहला विचार करूं, एन बुद्धि काम में लेन पछे जको कोई काम करूं। मैं हूं बुद्धि रो धणी। अब न्याय करावण आया जणो बात तो बताणी पड़ी, चाहे भले ही होमलो भले ही आ कहे कि थारे में अहंकार है, पर बात तो बताणी पड़ी। और दूसरे साथी रो कह्यो कि एक साथी रे मों गुण है, उण कने वाणी है जकी इतनी मीठी है, प्यारी वाणी है, वो है जको 1000 आदमी बैठा हुवे तो वोने मंत्र मुग्ध कर दे, है नहीं? वो कहे है नहीं कि राजा संसल होय भोम अपनी कर राखे, पंडित संसल होय सभा में वसन भाखे, हेवर संसल होय मान असवारों सोवे, हाथी संसल होय फौज दरबारों सोवे। इतरा तो संसल भला राजा पंडित गजतुरी, के बेताल विक्रम सुणो चंचल नारपुरी। यानी दूसरो है जको वाणी रो धनी है, एन हजारों मिनख बैठा हुवे तो उण वाणी हूं मंत्र मुग्ध कर दे। और तीसरे में गुण है ताकत रो, उणे कने ताकत है, 20-25 आदमी हमें पर आवे तो वो एक बार तो बो नहीं धारे कोनी। चौथोड़े रे मों गुण है रुपयों रो, के उण कने रुपया घणा है, तो वो चावे तो म्हारे गांव ने ही खरीद ले, इतना रुपया उण कने है। अर गांव रे मों में न्याय करावण ने गया जणो बे न्याय नी कियो, म्हाने जको आगलो रस्तो बतायो। जणो मैं आपरे दरबार रे मों आया अन म्हारो न्याय करो। राजा कह्यो, भाई, ये गुण किए किए आदमी में, इयों बता सको? कह्यो, महाराज, इयों तो मैं बताऊं जणो तो आप ही कहो के अहंकारी है, म्हारे जको बातों रे हिसाब हूं थे न्याय कर दो। के स्यारों में चार प्रकार रा गुण है, एक एक गुण है चारों में है। तो मने थे जको न्याय करन कह दो, बुने मों गुण है जको वो गुण बड़ो है। राजा मन में होस्यो रे, आ तो है जको बहुत बड़ी कठिन निर्णय है कि आज तो न्याय खाली उण चार मिनखों रो नहीं है, और न्याय हास और कूड़ रो है। और आ सभा है, अपणे सभा रे मों कई लोग बैठा है, और इण न्याय हूं अपणी सभा भी बंट सके, सभा रे मों बंटवारो हो सके। और अपणे जीवन रे मों कई साथी, कई लोग, कई मिनख काम आवे, उणे मों ही बंटवारो करा सके अपणो न्याय। क्योंकि ओ अपणे बात केवल चार गुण बताया है, चार गुणों रे मों बड़ो कियो है। है घणा ही, चार ही आदमी है, चारों में एक एक गुण है, पर अपणे न्याय इण तरीके हूं करणो है, तो इणे मों अपणे सभा रे मों लोगों रो बंटवारो हो सके और सभा रे माथे असर पड़ जावे। क्योंकि अपे अकल ने अगर बड़ी बताई, तो अपणे दरबार रे मों कई रुपयों वाला बैठा है, कई है जको अच्छा अच्छा मीठा बोलण वाला बैठा है, और कई ताकतवर मिनख बैठा है, वे नाराज हो जाई के ओ अगर अकल ही बड़ी है तो बस वोणु काम सला लो, मैं तो मारे डरो कोनी। इण वास्ते वो न्याय अठी रोक दो और आगे कोई भेज दो जको ये भड़कटी करान आ जाए। राजा कह्यो, भाई, वो न्याय तो बढ़िया अच्छो है, पर वो न्याय करावण वास्ते थाने कठी बीजी जगह जाणो पड़ी। कह्यो, महाराज, बीजी जगह क्यों जाणो पड़ी? वो न्याय तो बस थे ही कर लो कन। के मैं कर ले हूँ, पर हमें इण न्याय ने थाने बीजी जगह कराणो पड़ी। बे जको कह्यो, हुआ भाई महाराज, थे को तो मैं तो बीजी जगह करावण ने जाता रहो। ए स्यार ही उठूं प्रेम हूं निकलिया, एन आगे बेवता, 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 बहुत बड़ी रियासत आई। एन उठे जको राजा रे दरबार रे मों गया। जो है जको उज्जैनी शहर जैड़ो शहर, एन राजा वीर विक्रमादित्य जैड़ा कोई न्यायिक राजा हा उठे रा, बड़ा राजा। एन उण राजा रे दरबार में जा, राजा कह्यो, बोलो भाई, स्यारी कीकर आवणो होयो? कह्यो, महाराज, मैं आप रे कने कोई न्याय करावणे वास्ते आया। अच्छा, न्याय करावणे वास्ते आया, बोलो, थोरो कांई न्याय करणो? कह्यो महाराज, म्हारो न्याय ओ करणो है, म्हे आप कनूं न्याय ओ करावण आया कि म्हे स्यार मित्र हों, स्यार मित्र हों जको म्हारे च्यारों रे मोंय एक एक गुण है। एक रे मों तो अकल है, अकल रो धणी है, दूसरे कने ताकत है, तीसरे कने राग रागणी और बोलण रो मीठो स्वभाव है, और चौथे कने रुपया है। अब इण स्यार गुणों में की गुण आळो आदमी बड़ो है? राजा कह्यो, ए स्यार गुण थोरे मों है किए किए में? कह्यो महाराज, ए म्हारे स्यारों में ही है, एक एक गुण है, पर मैं अलग होन तो नहीं बता सकूं, और आपने आप ही पैसों ठा पड़ जाई, और आप खुद तो पारखी हो, थे पारख कर लो। कह्यो बिल्कुल पारख कर लो। एक आदमी रे बूकियों रे माथे हाथ लगान कह्यो, ओ तो है भाई ताकतवर, बळ है अण कने तो। और दूजोड़े रे चेहरे में देखन कह्यो, ओ रुपयों वाळो आदमी है। और तीजोड़े हूँ रोमा सोमा किया के बोलियो, राजा तो रोमा सोमा किया अर नीचो झुक परो प्रणाम करन कह्यो, हुकम हुजूर। कह्यो, ओ तो भाई बोलण रो धणी है और थूं मने लागे अकल आळो है। पर अब थोरे स्यारों में बड़ो कुण है, इणी पहचान करणी है। राजा पहला तो मन में होस्यो, हेजे ही आपे इण स्यारों में एक ने बड़ो बताओ, तो अपणे नगरी रे मों, अपणे आप जण दरबार रे मों लोग बैठा, बोरे माथे बहुत बड़ो असर पड़ जाई। इण वास्ते अपणे न तो कणी बड़ो बतावणो, नी छोटो बतावणो, और स्यारों री परीक्षा करो। परीक्षा रे मों पास होई जको है जको बड़ो। जणो राजा कह्यो कि भाई देखो, थोरे स्यारों रे मों कुण तो बड़ो है, कुण छोटो है, इणे बारे में मैं थोने जरूर बताऊं। उणूं पहला मैं आपने एक बात बता दूं, म्हारे एक राजकुमारी है, राजकुमारी है जको बा है ब्याव जोगी, उणो ब्याव करणो। पर उण राजकुमारी रे एक नेम है, वा कोई पुरुष रो मुंडो नहीं देखे। और ब्याव तो कोई पुरुष रे हाथे ही होई, वा पुरुष रो मुंडो नहीं देखे। इणे वास्ते जको भी राजकुमारी ने ब्याव करणे वास्ते तैयार कर देई और उणे जको बोला देई, वा ब्याव करने राजी हो जाई, एन उणे हाथे मैं कर देऊं ब्याव, एन वो म्हारे न्याय अनुसार वो थोरे स्यारों में बड़ो वेला। और आप स्यारों ने बारी बारी मौको मिली, एन थे जाओ राजमहलों में, एन राजकुमारी जकी ने ब्याव करने वास्ते थे जको विवश कर दो, जाओ और एक एक ने थोने मौको दो। तो जको ताकतवर हो वो बोलियो कि पहला मौको मने मिलणो चाहिए, कि बिल्कुल आप जाओ। तो उणे तो आप जणो कने ताकत ही, बूकिया उघाड़िया, एन थापियों ठोकी बूकियों माथे, एन धड़ाक धड़ धम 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 ऊपरे जको महलों रे मों जावे। राजकुमारी कहूँ एक मुंडे रे माथे जको पूरो पर्दो बांधोड़ो, नकाब बांधोड़ो, आडो पर्दो, बारे उण आदमी ने बैठावे। एन वो ताकतवर आदमी हो बारे बैठो। वे चार पांच एक दासियों ही, वने राजकुमारी पूछ्यो कि बारे कुण है? के बारे बहुत बड़ो ताकतवर आदमी है, आप एक बार देख लेवो तो आप है जको विचार मन रे मों थोरे जको विचार है न के मैं ब्याव करूं कोनी, वो विचार बदल जाई, थे उणे हाथे ब्याव कर दो। उण राजकुमारी कहे, मैं ब्याव कदे नहीं करूं। और वो आयो क्यों, पहला कारण पूछो। दासियों जान पूछ्यो, आप कुण हो? के मैं ताकतवर इंसान हूँ। तो अठे तो मैं राजकुमारी रे हाथे ब्याव करने आयो। म्हारे मों इतनी ताकत है, 10, 20, 25 आदमी आवे तो मैं धारूं कोनी। और राजकुमारी म्हारे हाथे ब्याव करी तो मैं बहुत बड़ी खुश राखूं। एन म्हारो है जो गांव रे मों बड़ो अच्छो मोन है। राजकुमारी ने कह्यो, अने जको परनाळ रे नीचे बैठाओ और केवो परनाळ रे मों मैं पाणी नोवों तो थे हिनोन करन तैयार हो जाओ, पछे थोरे हाथे मैं राजकुमारी थोरे ब्याव कर दे। तो वो ताकतवर इंसान हो परनाळ रे नीचे बैठो, अन अड़ने बळबळतो पाणी सोरियों ने कहे ऊपर हूँ परनाळे मों न्हो दे कोनी। और वो उकळतो पाणी परनाळे मों न्होयो, तो घणी जेज तो कोई उकळते पाणी में बेईजे कोनी। एकाधी बार तो सहन कियो, दूजी बार भल ठोकण दुकान बात उठतो ही उठूं दौड़्यो। सोमड़ी है जको राल सट होगी, उपड़ गई, हैंग फाला भरीज गया। जान राजा ने कह्यो, महाराज, अब म्हारे तो राजकुमारी हाथे ब्याव करणो और न कोई म्हारे मोटो बाजणो। वो तो आपरे बोलो बोलो बैठ गयो। अब रुपया वाला ने कह्यो, जाओ थे, और थे ही है जको परीक्षा में पास हो जाओ तो थे बड़ा। और रुपया वालो रुपयों री लीनी गड्डियों हाथ में, अन गड्डियों नीसी नोकतो नोकतो बिखेरतो बिखेरतो ठेठ उण राजकुमारी रे महलों रे आगे जान बैठ जावे। अन राजकुमारी दासियों ने कह्यो, बारे कुण है? के रुपयों वालो आदमी है, कने खूब रुपया है। अच्छा, क्यों आयो, पूछो। कह्यो, अरे आपरो कांई नाम है? के नाम पछे पूछजो, के मैं रुपयों वालो आदमी हूँ। अठे क्यों आया? मैं आया हूँ राजकुमारी हाथे ब्याव करने वास्ते। राजकुमारी म्हारे हाथे ब्याव कर ले तो मैं होरी घणी राखूँ, रुपयों रो तो कोई कमी है कोनी, मैं गांव खरीद लूँ, अन बहुत सारा म्हारे कने रुपया है। राजकुमारी ने को म्हारे हाथे ब्याव कर ले। राजकुमारी ने सारी बात बताई। राजकुमारी, मौको है, आदमी थारे अठे ठेठ आयो है। अन आज थारा अहोभाग्य है, रुपया कने घणा ही है, थे इण हाथे ब्याव कर लो। राजकुमारी के इयो ब्याव को है। पहला उने परनाळे नीचे बैठाओ, पछे ऊपर हूँ है जको थे पाणी न्हाओ। अन उण ताते ताते पाणी रे मांयने हिनोन करो। परनाळे नीचे बैठा ताते पाणी रे मों हिनोन करावण ढूका। न्हायो ऊपर हूँ पाणी, पाणी बळबळतो लागो शरीर रे माथे, अन मुंहटियों में थूकियो हाडी बारे। राजा रे दरबार में जान कह्यो, महाराज, म्हारे जको ब्याव करने वाली को ढूके, म्हारे ब्याव को करनो। अन म्हे है जको सोटा ही सोवता। अब तीजोड़े रे नंबर लागो, जको वाणी हूँ आगले ने मंत्र मुग्ध कर देतो। अन उणने कह्यो, हमें जाओ। वो धम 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 महलों में चढ़्यो। अन महलों में चढ़्यो, बारे सोफा रा आकोड़ा माथे बैठा। राजकुमारी पूछ्यो कि हमें कुण आयो? जाओ देखो। जान पूछ्यो, कुण? कि मैं वाणी और कविता करने वालो हूँ। और म्हारी रागणी इतनी मीठी है, राजा महाराजा रे दरबार में रागणी परी करूं, मैं कोई गायन परो करूं तो राजी हो परा, अन मने तो आधो राज दे दे। और तो आप आया कीकर? मैं राजकुमारी रे हाथे ब्याव करने आयो। और राजकुमारी ने को म्हारे हाथे ब्याव करने तैयार हो जावे। राजकुमारी ने सारी बात बताई। राजकुमारी कहे, ब्याव तो पछे करो, पहला उण परनाळे नीचे बैठाओ, जको मैं उने हिनोन करूं। बा जको परनाळे नीचे बैठा ने ऊपर सोरियों ने कह्यो पाणी ढोळो, ढोळियो अन बळबळतो पाणी हो जको दौड़िया उठूं। आन राजा ने कह्यो, महाराज, म्हारे है जको राजकुमारी नी सहीजे, म्हारे राजकुमारी हाथे ब्याव करणो को। अन म्हारे ब्याव कियोड़ो है, अन घर में एक स्त्री है वा ही खड़ी है। अब है जको सोतोड़े अकल आले ने कह्यो राजा के हमें आप जाओ। कह्यो, महाराज, जाऊं ही दूर। कि ब्याव करने। कह्यो, महाराज, राजा री राजकुमारी है, कोई इयो ब्याव थोड़ा ही है। आपरी राजकुमारी हाथे ब्याव करणो है तो 6 महीनों रो मने टाइम दो, वक्त दो। मैं 6 महीनों रे टाइम हूँ आपरी राजकुमारी रे हाथे जरूर मैं ब्याव करूँ। इण वास्ते मने 6 महीनों रो वक्त देणो पड़ी। के ओ 6 महीनों रो टाइम दियो। और उण अकल आले आपरे तीन ही साथियों ने कह्यो, मित्रों ने कह्यो, भाई, राजकुमारी करे कहूँ? अरे, म्हारे तो फाला भरीज गया, सोमड़ उधड़ी गयो। और थे 6 महीनों रो टाइम दियो, थोरे तो जाणो है, मने ठा है तो। वो न्याय कुण कराई? के न्याय तो कराओ, पण 6 महीनों रो टाइम दो, मैं तो राजकुमारी हाथे ब्याव जरूर करूँ। बळबळतो पाणी क्यों ढोळाऊं माथे, ब्याव हीज करो। राजा ने कह्यो, महाराज, 6 महीनों मैं एक दिन ही ऊपर जावण दूं कोनी, और 6 महीनों में जरूर पासो आऊं। राजा कह्यो, तो जाओ भाई। अर अड़नू है जको वाने तीनों ने कह्यो कि थे अठे जेज करो, 6 महीनों में अठे दरबार में पासो आऊं, राजकुमारी हाथे ब्याव करूं, पछे बे भेळा भेळा अपणे नगर में जाओ, अपणे जको लुगाइयों बे लड़ती रह जाई, बाने सारी बात बता दे। अब वो अकल आलो उठूं निकलियो, मन रे मों विचार कियो, राजकुमारी हाथे ब्याव करणो है तो राजकुमारी रो भेद लेणो पड़े। और राजकुमारी रो भेद लेणो होई तो वो एक तरीके हूँ लेणो पड़े, ई तो है जको राजकुमारी रो भेद आपां ने मिले कोनी। इयां का वो है जको गयो बारे। उणी गांव बारले पाए कहूँ एक बणजारो री बाळद है जको उठे रुकोड़ी। कई बड़ो बणजारो, एन आपरे कने कई आपरे स्टाफ साथी बणजारा, बे वठे गांव रे में व्यापार करे, अणी जान बणजारे ने कयो, मैं ही थारे कने कोई धंधे लागण वास्ते आयो। उण अकल आळे कयो कि धंधे लागणो है तो म्हारे कने धंधो घणो ही है। ओ माल वेसो, माल लाओ, बळदों री ठाणो साफ करो, बळदों ने पाओ, रोटियां बणाओ, खाओ, साफ सफाई करो, आराम रो। एन थे काम रे आधार माथे मैं तने पगार दे देऊं। तो हुआ कई कोनी। अब है जको वो बणजारे हाथे धंधो करे, महीनो कियो, 2 महीना कीना, 3 महीना कीना, 4 महीना, 5 महीना धंधो कियो। 5 महीना बाद रे मो वण बणजारे ने कयो कि फलाणी फलाणी नगरी रे मो देखो जठे मैं थोरे भेळो है जको धंधे लागो, उणी नगरी में हालो है जको हाट खोलो। एन बणजारे ने लेन उण नगरी रे मो हाट खोली। हाट खोली जणो हेंग आपो आपरे बे जको दुकानों घाल घाल बैठा, वो अकल आळो जको उणी मणियारी माल री दुकान खोली। अब मणियारी माल री खोली जणो उठे गांव री लुगाइयों कई सामान लेवणे आवे, कई टीली टबका है, एन कई गळे री माळाओं, एन मणियारी माल लुगाई रे हणगार संबंधित कई प्रकार री आइटम उणे जको अकल आळे कने मिले। अड़ने राजकुमारी रे महलों तक ही आ बात गी परी के एड़ो एड़ो बणजारो आयो है, मणियारी माल है जको बेसे है। तो सोरियों ने कयो, थे जाओ, कोई हकरी वस्तु है, हकरी चीज है, थे लेन आओ। ए सोरियों गी जान बताई कि मैं तो एक जको राजकुमारी री दासी हूँ, सहेली हूँ, एन आपरे अठे केड़ी केड़ी चीज मिले, म्हारे राजकुमारी वास्ते थोरे कने कऊं मिले। जणो बे हार न कई है जको मादळिया न फूल न बताया। जणो बे दो तीन सोरियों ही, दो तीन सोरियों ही जणो दा आया के राजकुमारी वास्ते लेन जाओ तो ओपो ने कऊं मिली। ए ओपे लोरो न राजकुमारी वास्ते कोई बीजी आइटम लेन जाओ न के पछे कह दे कोई थे आप हालो जको देख लो। एन राजकुमारी तो आवे नी, घरे बैठी ओपे हार लोरा के हार है तो म्हारे लेणा, कितना रुपया लेवो? उण बणजारे कयो हार तो लेणा है तो मैं ई दे देऊं तोने, हैं, ई दे देऊं। के ई तो मैं लूं कोनी, ई कीकर लूं? के मैं एक बात पूछूं, उण बात रो दोरो जवाब अन थे थोरा हार ले लो। के बोलो। के आप राजकुमारी री दासी हो, मैं हार तोने दे दूं फ्री में। ए राजकुमारी रो एक भेद मने देणो, वा बोले क्यों नी? कारण कऊं? वा मिनख ने नी तो मिनख रो वा मुंडो देखे और मुंडे आडो नकाब राखे, मिनख ऊं वा बात ही नी करे। इणो कारण कऊं? ओ रहस्य मने परो बतावो, तो ए तीन ही हार है जको थोने तीनों ने मैं ईंज दे देऊं, नी तो म्हारे रुपया सहीजे और नी बदले में कई सहीजे। एन राजकुमारी ने थे थोरे कह दीजो कि भाई थोरे कई लेणो है तो थे खुद हाल जाओ। तो वे अठे आवे है कोनी, पूरो। ए जको पासी गई के इयो तो राजकुमारी मैं तो कदी पूछ्यो नी, मने भेद दे के नी दे। के दे दे, नी दे तो थे जको मैं कोई वस्तु दूं, आ लेन जाओ, थे राजकुमारी ने कह दीजो मैं थाने दूं, पछे थे पोंतरा भेद पूछ लीजो। तो राजकुमारी वास्ते एक मोतियों री माळा दीनी। माळा दीनी, ले जान राजकुमारी ने, आ मोतियों री माळा मैं थारे वास्ते लेन आया। के रुपया? के रुपया तो म्हारे कनूं लिया कोनी। है, मैं राजकुमारी रो कयो रुपया लिया कोनी। अच्छा, राजकुमारी कयो तो बस ओपो कनूं रुपया थोड़े ले, ओपो कनूं रुपया कणा ले? हुआ भाई कई कोनी, रुपया नी लिया है तो रेडी। अर इयो परो कर, अब एक दिन होयो, 2 दिन होयो, राजकुमारी ने होळे होळे पे पूछे के थे इतनी बड़ी मोतियों री माळा लागे न भले कोई चीज वोज लाओ न थे बारे फिरो नी। कारण कऊं? थे मिनख रो मुंडो देखो कोनी, नकाब बंद राखो, इणो कारण कऊं? मैं थोरे सखी हूँ, के तो मोने बताओ बात, न के पछे मैं थोरो हाथ में आज छोड़ो। थे कोई बात बताओ ही नी मोने, जणो मैं थोरे हाथ कीकर रूं? मोरे माथे विश्वास करो, मैं थोरो कोई भूंडो तो करूँ कोनी। जणो उण कयो कि भाई बात एड़ी है, पूर्व जन्म रे मो मैं जको मैना होती, मैना होती, मैं जको दो ही जणा उठे रहता तोता मैना। एक दिन मूं कठी बारे रह गई, तोतो है जको पहला माळे रे मो गयो। मैं जद सुबह माळे रे मों गी जणो तोते मने पूछ्यो कि बोल राते रात रा कठे बारे नी? जणो उण बात रो म्हारे कने कोई जवाब हो कोनी। मैं कह्यो भाई बारे आंधी झंखेरो, बारे रह गई, थे मने लाई कोनी भेळी। जणो तोतो म्हारे माथे होयो नाराज, एन नाराज परो हो न तोतो है जको सोंसों हूँ न पंजों हूँ न मने है जको मारणी शुरू कर दी। एन मैं घणी पुकार करी, म्हारे माथे कोई प्रकार री दया नी दिखाई। एन अंत रे मों तोते है जको मने मार फटी करी, पण म्हारे माथे कोई दया नी दिखाई। और अण जन्म रे मों मैं राजा रे घरे जन्म लियो, पण म्हारे मन रे मों पुरुष रे प्रति बहुत बड़ी घृणा है। मैं मन रे मों तेवड़ कर लियो कि आपणे जको पुरुष नाम रो कोई मुंडो ही देखणो कोनी। अच्छा, आ बात है। अड़ने है जको दूजे तीजे दिन वे राजकुमारी सखियों पासी बणजारे रे कने गई। के वो हार हमें दो रो? हार दो रो, पहला बात बताओ। जणो बा राजकुमारी कह्यो जकी सारी बात बता दी, आ बात है। अच्छा, आ ईज बात है, ए है जको हार थे थोरे ले जाओ। बुण तीनों ने बे हार दे दिया, बे लेन गी परी। राजकुमारी ने बात करी कोनी कि भाई मैं हार इयों दिया, थोरी बात करी, मने फोगट मार दिया, इयों बात कहना करे, इयों बात करे तो पछे राजकुमारी ने ठा पड़ जावे, थे थोने बात करी, थे दगेबाजगिरी करी। इयों उणे जको बणजारे ने कह्यो, हमें तुम्हारे अण गांव में थोरे कने धंधे लागो, एन म्हारो इज गांव है, एन मैं तुम्हारे में घरे जाऊं, और म्हारे वे जकी मने म्हारे पगार दे दो। तो बणजारे हा जका रुपया आपरे हिसाब कर उण अकल आळे ने दे दिया। अकल आळो गयो बाजार रे मों जको कलर री लीनी बाल्टी, कलर री बाल्टी लेने हेठों रे घरे गयो। मैं जको कलर करणो आवे मने, कलर करणो कारीगर हूँ, थोरे करणो वे तो कर दो। हेठो कह्यो, भाई तू कलर करणो कारीगर वे तो म्हारे कर दे। एन हेठों रे बढ़िया अच्छो कलर कियो, एन जोरदार कलर कियो। जठे हेठों ने कह्यो, म्हारे कठी भले कठी एड़ो सेटिंग ठवाड़ो जठे मैं जको कलर करूँ, म्हारे मजूरी करूँ। हेठ कहूँ एक राजा रे दरबार में हमेशा जाता आता, राजा हूँ बड़ी अच्छी मित्रता ही। के राजा रे दरबार में कलर कर दे तू? बिल्कुल करूँ, क्यों कोनी। अब 10 दिन कलर कियो, जो गाबा है कलर में हो गया, मुंडे माथे कलर रा छींटा लाग गया, उणियारो ही है जो सहन चुक्यो। हेठ राजा रे दरबार में गया, के म्हारे जको लारला 10 दिन महाराज मैं आईज्यो कोनी थोरे अठे, एन बड़ो व्यस्त हो, म्हारे घरे करायो कलर, हैं, कलर करायो। राजा कह्यो, एड़ो केड़ो कलर करायो? 10 दिन में कोई? अरे थे देखो जण ठा पड़ी, बहुत ही बढ़िया कलर कियो, कलर करण वालो आदमी बहुत अच्छो है, बढ़िया अच्छो कलर करे। एन पया दो जका ले ले। राजा कह्यो, अरे माथे होली आवे न म्हारी है जको जनानी महल में ऊपर कलर करावणो, तो उणे काल लेन आऊं। हेठ है जको, हेठ ने बात रो ठा नहीं कि इने तो दाऊजी कन राजमहल में जावणो। हेठ है जको अकल आळा ने लेन गया, ओ आदमी कलर करण आळो। कह्यो, भाई कलर म्हारे जनानी महल में करणो, कर दे? हाओ, कलर क्यों करो, कर दे। तो हुआ जान एड़ो एड़ो कलर तू थारे कर दे। इयों करो परो कर अकल आळो सीधो है जको जनानी महल में ऊपर गयो है, जिण महल रे मों राजकुमारी बैठी, उण महल रे मों कलर करणो है जको आज के आज बारे कर दो न हवारे उणे मों करो। बारू कलर कियो, दूजोड़े दिन राजकुमारी महल में कलर करणो, जको मुंडे आडो काबू है जको नकाब बांधियो अकल आळे। नकाब परो बांध उणे जको राजकुमारी महल रे मों कलर करे। एक दिन कलर कियो, उणे जको राजकुमारी दासियों ने कह्यो के ओ आदमी मुंडे आडो नकाब क्यों बांधे हो, कलर करे जणो? जणो उण दासियों पूछ्यो न कह्यो, मैं ई बांधूं, मैं इणो कारण कणी बता नहीं सकूं। अरे तो नकाब बांधोड़ो थे कलर किकर करो? देखो कन कलर करूं, कितो बढ़िया करूं, कलर मने बढ़िया घणी करणा आवे, पर नकाब नहीं खोलूं जेड़ तक मैं आपरे इण महल रे मों कलर करूं नहीं, जेड़ तक मैं नकाब नहीं खोलूं। तो ई कारण कहूं, क्योंकि मैं स्त्री रो मुंडो ही देखूं कोनी, हैं? स्त्री रो मुंडो ही देखूं कोनी। तो ई कारण कहूं कि कारण करने को कोनी। दूजोड़े दिन उण सहेलियों राजकुमारी ने बात करी, राजकुमारी कहने कारण पूछो, ओ स्त्री रो मुंडो देखे क्यों कोनी? इयों तो मुंडो मैं ही को देखूं पुरुष रो, पण म्हारो ही कोई न कोई कारण है। और ओ स्त्री रो मुंडो को देखे नहीं, इणो कारण कहूं, इने पूछो। ओ है जको तीजे चौथे दिन कलर करण आयो, बे सोरियों पूछे कि थे जको स्त्री रो मुंडो क्यों नहीं देखो, कारण कहूं? के कारण को बताओ? अरे म्हारे राजकुमारी री आज्ञा है, एन थाने आ बात बताणी पड़ी। कह्यो बात मैं तो आज तक नहीं बताई नहीं है, एन थोरे महलों में कलर करूं नहीं बताऊं तो ही पछे मैं म्हारी आगे हूं पछे हार है, एन वास्ते मैं थे धके कणी कहजो मती, एन थाने बात बता दूं। तो ये कीकर कहूं, पूर्व जन्म रे मों मैं हो तोतो। तोतो हो जको म्होरे तोता मैना रे आपस में कोई कारणवश लड़ाई होगी। बा राजकुमारी बात हुणे। और मैं तो सोम रा माळे रे मों आयो रो, वा मैना ही जकी बारे रहगी। प्रभात हुई बा उण माळे रे मों आई। प्रभात होयो जणो माळे रे मों आई जणो मने री आई। मैं उणने हाका कीना, डांटी, भाई तू राती कठे बारे? उण बेचारी बा बड़ी अच्छी ही, मैना बहुत ही बढ़िया ही। हासी बात बताई तो ही मूं बहुत बड़ो पापी निकलियो और मैं उणी बात ने मोनी कोनी। अर उणने माथे जको मैं वार करणा शुरू कर दिया। सोंसों हूँ, पंजों हूँ। वा घणी तड़पी, घणी माफी मांगी, पण मैं पापी निकलियो जको उणी एक ही बात ने हुणी को। और अंत रे मों उणे जको मैना दम तोड़ियो। उण दिनूं मैं जको मोहन को जमारो तो ले लियो, पर मने वो जमारो आज ही याद है। और म्हारे मन रे मों विचार आयो कि मैं जको बा एक सच्ची स्त्री, उण स्त्री री बात नी मोनी और मैं तो ही उणने मार दी जणो। आज हमें मैं नकाब बांधोड़ो यूं राखूं, वा ई मैना कठे मोहन को जन्म लेन अगर म्हारे आगे परी आवे, एन वा मने कह दे कि नकाब खोलो, एन मैं वा ई थोरी स्त्री हूँ, तो मैं नकाब खोलूँ, नी तो यो मुंडे रो नकाब मैं को आज खोलूँ, उनको काल खोलूँ, चाहे कुछ भी हो जावे। तो राजकुमारी आ बात हुणी, राजकुमारी तो पगों नीसूं जमी हिरक गई। हे भगवान, ओ म्हारे वास्ते और मुंडे रे माथे नकाब है जको खोले ही नी। एन स्त्री रो मुंडो ही नी देखे, पहला मुंडो तो म्हारो ही देखी, और मैं ही तो हूँ, बीजी कुण? एन राजकुमारी झट देताणी बोली, कह्यो, आपने मैं कऊं बात करूं, मैं ही मुंडो को देखूं नी, और मैं ही पिछले जन्म में मैना ही, और मैं ही तो ही आपरी पत्नी पिछले जन्म में। और आप हमें मुंडे माथूं नकाब खोल दो और मने देखो, और मैं ही है जको मुंडे माथूं आ पट्टी, आंखों माथूं पट्टी खोल दो। इतनी बात करी के नहीं, उण अकल वाला कह्यो कि मैं विश्वास करूं कोनी, और आप अगर वे ही हो तो म्हारे मुंडे माथूं, आ म्हारे जको सेहरे माथूं पट्टी खुद खोलो, एन पछे आपरे सेहरे री पट्टी मैं खोलूं। जणो है जको ठा पड़े। अरे जको मने तो माफ कियो वे तो खोलो। जणो राजकुमारी के मैं आपने माफ कर दिया, बा जको पट्टी खोली। खोली, राजकुमारी माथे नजर पड़ी और राजकुमारी री पट्टी उणे जको अकल वाले खोली। अब कह्यो रे तो पछे थे कलर रो काम करो? के कलर रो काम तो मैं, काम में कोई मैणी है कोनी, काम तो कोई भी कर दूं। पण वो हूँ वो। जणो हमें कहूँ ब्याव आपे तो मैं रसाऊँ राजकुमारी ने। राजकुमारी के थारो ब्याव होड़ो है? के ब्याव म्हारो, मैं तो स्त्री रो मुंडो ही को देखे कठो होड़ो। तो अपणो ब्याव ते मैं ब्याव करूँ तो अब थारे हाथे करूँ, बीजे हाथे करूँ कोनी। और है जको वो ब्याव, बात ही बात में ब्याव तो बांरो हो गयो तय। ब्याव तय हो गयो, एन माळाओं बीजी वो तो पैर दी। अब खाणा तो फेरा ही रिया, फेरा तो पछे धूमधाम हूँ खावां। वो है जको शाम होते ही सीधो आपरे कठे कुटिया ही उठे गयो, अन आपरो बेस है जको बणा परो, एन बढ़िया जको आगे वो बेस बणा राजा रे दरबार में आयो। राजा रे दरबार में आयो, तो 6 महीना पूरा होया। राजा कह्यो, कीकर? कीकर कहूँ, बढ़िया है। ए तो पछे हमें राजकुमारी ब्याव करने वास्ते उणने राजी कर ली? के राजी कर ही दीनी है, थे को तो राजकुमारी ने मैं दरबार में लेन आऊं। हैं? के राजी करी करो? के महाराज, कलर करने वालो जको वो बीजो कोणी कोन, मैं ही हूँ, और मैं राजकुमारी ने राजी कर ली। अब है जको राजा री आज्ञा हूँ उण राजमहलों में जावे, एन राजकुमारी ने लेन दरबार रे में आवे। एन राजकुमारी ने कह्यो कीकर, ब्याव इणे हाथे करो? बिल्कुल महाराज, मैं तो ब्याव इणे हाथे करूँ। तो धूमधाम हूँ अकल आळे रे हाथे राजकुमारी रो ब्याव करा दियो। राजकुमारी रो ब्याव परो करान राजा कह्यो, भाई हमें ओ न्याय तो अपने आप ही हो गयो, और न्याय तो मैं पहला ही कह दियो कि भाई वो न्याय इण प्रकार हो जाई, और थोने तीनों ने मौको मिलियो न थे जको असमर्थ रिया, एन ओ अकल आलो जको एन ओ ब्याव कर दियो। एन हमें मोटो तो अकल आलो है ही है, तो ठा ई है, पण मने एक बात री शंका है। के बोलो। के थे न्याय करावण ने आखिर आया क्यों? जणो बे अकल आले जको आपरे चारों री बात बताई। के मैं चार ही मित्र हा नी, मैं बारे काम माते गया, ब्याव तो महाराज मारे होयोड़ो है। अन राजकुमारी ने पछे बा बात कर मना ली के ब्याव मारो होयोड़ो है, मैं झूठ बोल्यो, अन अब आपणो ब्याव तो वे सको। तो राजकुमारी कह्यो, कोई बात नी, मैं दोनों बहनों प्रेम हूँ रहा। राजा ने कह्यो, यूं मारे चारों स्त्रियों लड़ी, एक के मारो पति मोटो है, बीजोड़ी के मारो पति मोटो है, मारे पति में एड़ा गुण है। यूं करन बोरे चारों में लड़ाई हुई, गांव वालों जजमात दीनी, न्याय बहु हुयो कोनी, मैं फिरता फिरता आपरे अठे पूगा। आप है जो मारो न्याय कर दियो। आपने बहुत बहुत धन्यवाद है सा, बड़ो मने अच्छो लागो। अन उणे जो चारों न्याय कर, अन बे चार ही उठूं रवाना होया। अन गांव रे में चारों ने बात बताई के जको अकल आलो है जको हेंगों बड़ो बतायो। जणो इण बात रो कहवण रो तात्पर्य ओ है कि अकल सबों बड़ी है, अकल हूँ बड़ो कोई नी है। और बे चार ही आपो आपरे घरे गया, उण तीनों ही स्वीकार कर ली कि वास्तव में अकल बड़ी हुआ करे और राजा न्याय सही कीनो। तो उम्मीद करूं आपने आ बात और वीडियो अच्छो लागो वेला। बात अगर अच्छी लागी हो तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। अब बारी है आपरे उण प्यारा प्यारा कमेंट री, क्योंकि लारले 10 दिनों में रिकॉर्डिंग करन हाथों हाथ तो कोई बात चढ़ाई कोनी, पहला हूँ शेड्यूल कियोड़ी बातों आप तक पुगा दी। आज बात रिकॉर्डिंग करी है तो आपरा कमेंट भी पढ़ो। कमेंट आयोड़ो है मनोज जी सारस्वत, राम राम देवे, तो आपने भी राम राम सा। माधुदान जी चारण, आपरो भी बहुत बहुत आभार। भरत कुमार प्रजापत, आपरो भी बहुत बहुत आभार, हरिओम। और वे लिखे है कि मैं जालोर जिलो है और रानीवाड़ा हूँ, बहुत बहुत आभार सा। और पप्पू राम जी प्रजापत खारड़ा मेवासा ओसिया हूँ है, बहुत बहुत आभार। और एक पप्पू राम जी मने भी ओसिया में मिलिया हा, गायक कलाकार है, हो सके वे है कि बीजा है, बे तो मैं यूं तो ठा पड़े कोनी, आप कमेंट करन बताजो अगर कमेंट आप तक पूगो वे तो। और सांवला राम जी और महेंद्र जी प्रजापत, देवीलाल जी, खेताराम जी डोली, देवाराम जी बिरानी, भीमाराम जी चौधरी, महेंद्र कुमार जी राम राम देव, आपने भी राम राम सा, दीपेंद्र जी और भरत कानासर, नरेश जी राठौड़, ओम प्रकाश जी जांगिड़, प्रकाश जी जोशी और मोहन भारती जी गोस्वामी, श्यामलाल जी और नपाराम जी और अखाराम जी। अगलो कमेंट है लगभग आप सब रा कमेंट पढ़ीज गया है। और हाँ, मंजू जी चौधरी, किशन जी, ए हा तमाम भाईसणा, प्रवीण जी परियार, जोगाराम जी जोगल और प्रवीण जी, कैलाश जी, ए हा आप तमाम भाईसणा रा बड़ा अच्छा अच्छा कमेंट। तो आप भी एड़ा कमेंट इण बात रे में ज़्यादा हूँ ज़्यादा करजो, ताकि आपरा भी कमेंट पढ़ सको। आप वीडियो कठूं देख रिया हो, वो भी हाथे लिखजो, ताकि मने ठा पड़े कि मारो वीडियो कठे तक पूग रियो है। तो दोस्तों, आपरो प्यार, आशीर्वाद एड़ो ही बनाए राखजो। मिलोला अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।